नमस्कार, आदाब। सरहद के दो रुख के शुमारे में आप सभी नाजरीन का इस्तकबाल है। आइए सबसे पहले नजर डालते हैं सुर्खियों पर। गिलगित बल्तिस्तान में दूर दराज इलाकों की हालत बेहद खराब, बुनियादी सहूलियात का नहीं है नामो निशान। डॉक्टर और पैरामेडिकल स्टाफ की कमी से जूझ रहे हैं गिलगित बल्तिस्तान के मुख्तलिफ अस्पताल। और वादी में थिएटर आर्ट को बढ़ावा देने के लिए मुनक्किद किए जा रहे हैं मुख्तलिफ शोज। गिलगित बल्तिस्तान में मकामी आवाम के लिए एक एक दिन गुजारना काफी मुश्किल होता जा रहा है। क्या शहर, क्या देही इलाके, सभी जगह के लोग बुनियादी सहूलियात से काफी दूर हैं। आज के जदीद तरीन दौर में भी हुकूमत की लापरवाही और मकामियों के तय सख्त रवैये की वजह से न सिर्फ गांव बल्कि शहरों के लोग पत्थरों और गारों के जमाने की जिंदगी बिताने पर मजबूर हैं। लोग टूटी फूटी सड़कों, बिजली बहरान, बीमार तिब्बी शोबा, महंगाई, बढ़ती बेरोजगारी, ऐसे कई मसाइल से जूझ रहे हैं जिनसे निजात पाना इनके लिए जुए शीर लाने के मुतरादिफ है। खास तौर से दूर दराज इलाकों की हालत तो सबसे ज्यादा खराब है। इन्हीं में से एक है शिगर का हमीसल इलाका। इसकी बदहाली पर आइए देखते हैं ये रिपोर्ट। किसी भी इलाके में हुकूमत को कायम करने का मकसद ये होता है कि वो अवामी मसाइल को सुनकर उन्हें हल करने की कोशिश करेगी, लेकिन गिलगित बल्तिस्तान में उल्टा दरिया बह रहा है। यहाँ हुकूमत अवाम की परेशानियों को दूर करने के लिए नहीं बल्कि उनमें इजाफा करने के लिए बनती है। यहाँ बनने वाली हुकूमत का मकसद अपनी जेबें भरना और इस्लामाबाद में बैठे अपने आकाओं की खुशामद करना होता है। यही वजह है कि गिलगित बल्तिस्तान के दूर दराज इलाके बुरी तरह सहूलतों के लिए तरस रहे हैं। खास तौर से सड़कें तो कहीं हैं ही नहीं। अस्पताल हमारे पास नहीं है और एक स्कूल है जो कम्युनिटी के तौर पर सतह पर ये चला रहे हैं और स्कूल में कोई 150 के करीब 150 से 170-80 के करीब बच्चे हैं और टीचर्स की कमी है। गवर्नमेंट की तरफ से सिर्फ एक ही टीचर है, बाकी सारे टीचर्स कम्युनिटी और मुख्तलिफ NGOs की तरफ से हमने लाए हुए हैं। तो और स्कूल की इमारत भी NGOs के बनाए हुए दो चार कमरे हैं जिसमें हाई तक हम क्लास चला रहे हैं, मिडिल तक यानी 8वीं तक यहाँ पे क्लासें चलती हैं जिसमें लड़के लड़कियाँ साथ में हैं। और बहुत सारे मसाइल हैं हमारे गांव में। हेल्थ का कोई इंतज़ाम नहीं है और रास्ते तो आप देख चुके हैं कि बहुत ख़राब है और तारकोल इस ज़माने में तारकोल तक भी नहीं है। ऐसा नहीं है कि यहाँ सिर्फ सड़कों का मसला है, क्योंकि अगर ऐसा होता तो इन्हें इस तरह परेशान न होना पड़ता। यहाँ मसाइल बेशुमार हैं और सुनने वाला कोई नहीं। कच्चे और टूटे फूटे मकान जो कभी भी गिर सकते हैं, खंडहर हो चुकी स्कूल की बिल्डिंग और अस्पताल के नाम पर तो कुछ भी यहाँ नहीं दिखाई पड़ता। इसके अलावा लोगों को पीने के पानी के लिए भी तरसना पड़ रहा है। जब हाकिम को ही कोई फिक्र नहीं है तो भला अफसर भी तरक्कियाती काम करने में अपना वक्त जाया क्यों करें? इसीलिए वो भी हुक्मरानों की तरह बेपरवाह रहते हैं। इस गांव में अक्सर जवान मजदूरी करते हैं। वो मजदूरी करने के लिए साल में 4 से 5 महीने ये बाहर गुजारते हैं, बाहर शहरों में जाकर, गिलगित जाकर या स्कर्दो या बड़े शहरों में जाकर ये मजदूरी करते हैं और मजदूरी के जरिए ये लोग अपना गुजारा कर लेते हैं। इसलिए आप देखते हैं बहुत सारे मकानात, कच्चे मकानात हैं, बहुत सारे पुराने मकानात हैं जिसमें अभी तक लोग जिंदगी गुजार रहे हैं। और वाकई ज़िंदगी इस ज़माने में सिर्फ मजदूरी की ज़िंदगी गुजारना बहुत ही सख्त है। और आपको मालूम है हमारे यहाँ मजदूरी के मुफ्त में जो पैसे दिए जाते हैं वो भी बहुत कम है, नाकाफी है। लेकिन क्या किया जाए, गवर्नमेंट की तरफ से भी बिल्कुल तवज्जो नहीं है। गवर्नमेंट की तरफ से भी जब तालीम का ज़रिया ना हो तो लोग जवान बच्चे पढ़ नहीं सकते हैं, जब पढ़ते नहीं तो नौकरी भी उन्हें नहीं मिलती है। इस तरह बहुत सारे मसाइल हमारे गाँव में मौजूद हैं। शिगर के अवाम को आज तक किसी बड़े करिश्मे या सियासी तौर पर तब्दीली आने का इंतजार है, लेकिन जैसा कि अब तक इनके साथ होता आया है वैसा अभी भी हो रहा है। बरसा बरस से एक के बाद एक सियासी पार्टियों के लीडरान मसनदे इख्तिदार पर काबिज तो जरूर हुए, लेकिन उनकी तरजीह अवामी मसाइल का हल निकालने की बजाय इस्लामाबाद में बैठे आकाओं को खुश करने पर ज्यादा मरकूज रही।
शायद यही वजह है कि इस इलाके में पब्लिक सर्विस सेक्टर, जिनमें हेल्थ सर्विस भी शामिल है, इनकी हालत काबिल-ए-ज़ार हो चुकी है। मरीजों के लिए ना तो इलाज है और ना ही दवाइयों की दस्तयाबी। ये हाल सिर्फ हमीसल का नहीं, बल्कि शिगर के सभी इलाकों का है। ये हमारा गांव आखिरी गांव नहीं है, बल्कि हम इलाके बादशाह के इब्तिदा यहाँ से होते हैं। यहाँ से आगे कोई 10 से 15 गांव हैं, तो पूरे इलाके की हालत यही है। सालाना मुतादिद लोग सहूलियात न होने की वजह से और हेल्थ यहाँ पे इंतज़ाम न होने की वजह से, दवाई न होने की वजह से, डॉक्टर्स न होने की वजह से बहुत सारे लोग ज़िंदगी की बाजी हार जाते हैं। गिलगित बल्तिस्तान के शिगर जैसे इलाकों में मुश्किल इसलिए ज्यादा है क्योंकि इस खित्ते को लेकर पाकिस्तान की नीयत में बहुत बड़ा खोट है। गुलामी की रवायत भले ही खत्म हो गई हो, लेकिन पाकिस्तान इस खित्ते के लोगों के साथ अभी भी जर खरीद गुलाम की तरह सुलूक करता है। उसे गिलगित तो चाहिए, लेकिन गिलगिती नहीं, क्योंकि यहाँ के लोग उसे नाकाबिले बर्दाश्त हैं। पाकिस्तान की सत्ता में बैठे लोगों की सोच सामंत और जागीरदारों वाली है और उन्हें इस पहाड़ी इलाके में रहने वाले दूसरे दर्जे के शहरी लगते हैं। अवामी नुमाइंदे, उनके बारे में शायद कुछ कहना शायद मुश्किल हो लेकिन देखें, जब हुकूमत कौमी असम्बली की ये हालत है, पूरे पाकिस्तान की ये हालत है, तो हमारा इलाका दूर अफ्तादा इलाका है। यहाँ पे नुमाइंदे क्या कर सकते हैं, वो भी बेचारे हैं। यहाँ पे हमारा गिरोन के मसले इशू है सर। गिरोन नहीं है, बाहर पढ़ रहा है, लड़के जो पढ़ना है वो पढ़ रहा है। यहाँ पे हमें गर्मियों की सीजन में हमें गिरोन की सहूलियत नहीं है सर यहाँ। जी सर। बात चाहे शिगर की हो या फिर गिलगित बल्तिस्तान के किसी दूसरे अजला की, सूरत-ए-हाल कमोबेश सभी की एक जैसी है। ऐसा नहीं है कि शिगर या उसके कुछ इलाके पिछड़े हैं और दूसरे अजला में तरक्की आसमान से बातें कर रही हैं। चाहे गिलगित हो या फिर स्कर्दू, गांछे हो या फिर वादी हुंजा, सभी के सभी काफी पिछड़े हुए हैं और इस सब की सबसे बड़ी वजह है बदउनवानी। इस मर्ज ने पूरे खित्ते का बेड़ा गर्क किया हुआ है। बदउनवानी का नासूर यहाँ हर एक हुकूमत के दौर में मौजूद था और आज भी है। इसलिए इस्लामाबाद में जो थोड़ा बहुत तरक्याती फंड मिलता भी है, वो बदउनवानी की भेंट चढ़ जाता है और ये लोग पसमानदा रह जाते हैं। गिलगित बल्तिस्तान में दूरदराज इलाकों के बाशिंदों की मुश्किलात देखने के बाद अब रुख करते हैं जम्मू कश्मीर की जानिब। यहाँ के सकाफत और तमद्दुन खास तौर से लिटरेचर और थिएटर आर्ट की दुनिया में खास पहचान बनी हुई है और इस पहचान को कायम रखने और इसे ज्यादा से ज्यादा लोगों तक पहुंचाने के लिए जम्मू कश्मीर के सकाफती इदारों की जानिब से अहम किरदार तो अदा किए ही जा रहे हैं। इसके साथ थिएटर आर्ट के शायकीन की तरफ से जिम्मेदारियां अदा की जा रही हैं। इसकी मिसाल श्रीनगर शहर में वाक़े बेतुल मिरास नामी तारीखी इमारत से मिल रही है। इसमें वादी के थिएटर आर्ट को बढ़ावा देने के लिए इवनिंग प्लेज और शोज किए जा रहे हैं, जिसे थिएटर आर्ट के शौकीन लोग देखने के लिए पहुंच रहे हैं। यह है श्रीनगर शहर में वाक़े बेतुल मिरास इमारत। ये इमारत जो शहर के आगोश में तकरीबन 200 साल से कायम है और जहां पर रिवायती फनो सकाफत से मुतालिक सरगर्मियां आज भी जारी हैं। इन दिनों इस तारीखी इमारत में थिएटर आर्ट को बढ़ावा देने की समत में इवनिंग शोज मुनक्किद किए जा रहे हैं। इसमें कश्मीर कला मंच ग्रुप के फनकारों ने अपनी परफॉर्मेंस पेश की, जिसे थिएटर आर्ट का शौक रखने वालों ने खूब सराहा। हमने क्या किया, हमने पहल की इवनिंग थिएटर की और ये पहल हमने सितंबर 2023 से शुरू की और आज जो आपने प्ले देखा ये उस कड़ी का चौथा था। इसमें हमारे दो ख्यालात हैं करने के। नंबर एक, यहाँ के हालात, यहाँ का मौसम इंसान को ये इजाज़त नहीं देता कि वो घर से निकले। जैसे पहले बैठा करते थे दुकानों पे, तो हमने सोचा कि जो टाइम वो दुकानों पे ज़ाया करेंगे वो आ जाएं यहाँ पे और देखिए यहाँ पे क्या हो रहा है।
بھلے ہی دنیا کے اسٹیج پرفارمنس آرٹ محض جذبات اور خیالات کو ظاہر کرنے کا خوبصورت طریقہ ہو، لیکن کشمیر میں تھیٹر آرٹ ایک ایسا پیشن ہے جس سے یہاں کے فنکار خاص تعلق محسوس کرتے ہیں۔ اس بات کی تائید مقامی آرٹسٹ کی جانب سے پیش کیے گئے پلے سے ہو جاتی ہے۔ آرٹسٹ کے فن سے نہ صرف شائقین محظوظ ہوئے بلکہ مقامی بچوں کو کشمیری تھیٹر آرٹ سے بہت کچھ سیکھنے کا موقع فراہم ہوا۔ بہت اچھا ہے، اس چیز سے ہم لوگوں کو سیکھ بھی ملتی ہے، اور گھر کے سارے ٹینشنز وینشنز چھوڑ کے یہاں پہ ہم اپنے فرینڈ سے ملتے ہیں تو ہمیں دلی سکون حاصل ہوتا ہے اور خوشی بھی بہت ملتی ہے۔ تو میں مطلب میرا اپنا یہ ماننا ہے کہ ایوننگ تھیٹرز ہونے چاہیے جس سے ہمارا جو کامیڈی، ہمارا اندر کا بچہ جو ہوتا ہے وہ جاگتا ہے، اور دوسرا چیز یہاں پہ بہت اچھی اچھی چیزیں ہوتی ہے جس سے ہمیں کبھی کبھی سیکھ بھی ملتی ہے، تو آئی تھنک یہ آگے جانا چاہیے۔ کشمیر کے کنٹمپریری تھیٹر میں زیادہ تر موضوع لوگوں کی مصروفیت بھری طرز زندگی میں پیچھے چھوٹ گئی زندگی پر مبنی ہوتے ہیں۔ عوامی مدعوں میں ہونے والی پریشانیوں کو ہی ان فنکاروں کے ذریعے کافی کریٹو طریقے سے منظر عام پر لایا جا رہا ہے، جو لوگوں کو بھی بے حد پسند آتا ہے۔ یہی ان منعقدہ ناٹکوں کا اصل مقصد ہے، جس پر مقامی آرٹسٹ کافی حد تک کامیاب ہوتے دکھائی دے رہے ہیں۔ یہ صرف ایک کنسپٹ نہیں ہے، یہ ایک تحریک بن چکی ہے۔ شہر خاص کے عقب میں واقع یہ بیت المیراث میں جتنے بھی بچے یہاں پہ آتے ہیں، صرف بچے نہیں، آرٹسٹ کمیونٹی سے تعلق رکھنے والے لوگ، ان کو ایک ایسی حرارت ملی ہے، اس کڑک کی سردی میں بھی ان کو یہ احساس نہیں ہوتا کہ سردی ہے، لیکن یہ تھیٹر میں شمولیت کرنے کے لیے آ جاتے ہیں۔ معاشرے کی کمیوں کو ٹٹول کر مؤثر طریقے سے لوگوں تک پہنچانے میں کافی وقت سے تھیٹر نہایت کارگر ذریعہ ثابت ہو رہا ہے۔ ساتھ ہی موسم کی شدت کے باعث گھروں میں رہ رہے لوگوں کے ذہنی تناؤ کو کافی حد تک کم کرنے میں ایسے ثقافتی پروگرامز مددگار ثابت ہوتے رہے ہیں۔ اسی وجہ سے وادی کے مختلف علاقوں میں ثقافتی سرگرمیاں بھی جاری رہتی ہیں۔ انہی کی بدولت اور ان سے لطف اندوز ہونے کے لیے مقامی لوگ اپنی تقریبات میں نہایتی ذوق و شوق سے شامل ہونے کے خواہش مند رہتے ہیں۔ موجودہ دور سوشل میڈیا کا دور ہے۔ آج کل خبروں کو جاننے، اپنی رائے رکھنے اور خبروں کے تبادلہ خیال میں مائکرو بلاگنگ سائٹ ایکس کا خوب استعمال ہو رہا ہے۔ تو آئیے ایک نظر ڈالتے ہیں کچھ اہم پوسٹ پر۔ سردار ناصر عزیز خان نے ایکس پر پوسٹ کیا ہے کہ پاکستان میں ایک اور کشمیری نوجوان کو قتل کر دیا گیا، تو وہیں ضلع باغ کے عبید 5 بہنوں کے اکلوتے بھائی تھے جنہیں راولپنڈی میں مار دیا گیا۔ یو کے پی این پی اس بہیمانہ قتل کی مذمت کرتا ہے اور اس معاملے میں حکومت سے انصاف کا مطالبہ کر رہا ہے۔ ہیومنز آف گلگت بلتستان نے ایکس پر پوسٹ کیا ہے کہ اسکردو میں سرکاری گاڑیوں کا استعمال نجی درختوں کو لانے لے جانے کے لیے کیا جا رہا ہے۔ سنگے سرنگ نے ایکس پر پوسٹ کیا ہے کہ گلگت بلتستان میں پولیس نے پاکستانی شہری اختر ابو بکر کو خدور میں ہوئی دہشت گرد واردات کو انجام دینے کے الزام میں گرفتار کر لیا ہے۔ انفارمیشن اینڈ پی آر بارہمولہ نے ایکس پر پوسٹ کیا ہے کہ ڈسٹرکٹ الیکشن آفیسر بارہمولہ کے زیر نگرانی 1300 پولنگ سٹاف کی الیکشن ٹریننگ کا پہلا فیز منعقد کیا گیا۔ شری نگر ڈسٹرکٹ ایڈمنسٹریشن نے ایکس پر پوسٹ کیا ہے کہ ڈی سی شری نگر نے مسلسل بارش کے بعد دیر شام شہر کے حالات کا جائزہ لینے کے لیے دورہ کیا۔ جموں اینڈ کشمیر ٹورزم نے ایک دلکش ویڈیو کے ساتھ ایکس پر پوسٹ کیا ہے کہ وادی کے موسم بہار کی خوبصورت داستان سب کے سامنے ہے۔ آئیے اب ایک نظر ڈالتے ہیں پاکستانی میڈیا میں بھارت مخالف خبروں کی سچائی کی جانچ پڑتال کرنے والے ہمارے ایک خصوصی سیگمنٹ جھوٹ کا پردہ فاش پر۔ اس میں ہمارے ناظرین کو پاکستان کے ٹیلی ویژن چینلز پر نشر ہونے والی جھوٹی خبروں کی حقیقت سے روبرو کروایا جاتا ہے۔ مودی سرکار نے دنیا کی آنکھوں میں دھول جھونکنے کے لیے دعویٰ کیا کہ بھارت تیزی سے ترقی کرتی ہوئی دنیا کی بہترین معیشتوں میں سے ایک ہے، لیکن الجزیرہ کی حالیہ رپورٹ نے مودی کے کھوکھلے دعوے کا پردہ چاک کر دیا۔ کورونا وبا سے دنیا کے سبھی ممالک متاثر تھے، لیکن ایسے مشکل ترین وقت میں بھی بھارت نے نہ صرف اپنے شہریوں کو اس بھیانک پینڈیمک سے بچائے رکھا
बल्कि दीगर ममालिक को हर तरह से मुमकिन सहायता देते हुए पूरी आलमी बिरादरी की रहनुमाई भी की। उन्हें वैक्सीन से लेकर दवाइयां और राशन तक मुहैया करवाया। ऐसा इसलिए हुआ क्योंकि कोरोना वबा के बाद कई देशों की मईशत बुरी तरह से चरमरा गई थी, लेकिन भारत ने अपने आप को एक मजबूत अर्थव्यवस्था के तौर पर उभार लिया था। लेकिन पाकिस्तान और उसका बड़बोला चैनल PTV लोगों को गुमराह करने के लिए दूसरों की बुराई करने का कोई मौका नहीं छोड़ता। इसी के चलते PTV चैनल पहले ही शाया हो चुकी बेकार खबरों को भी नश्र करने में लगा रहता है, जबकि उसके अपने मुल्क पाकिस्तान की तो माली बदहाली के चलते कटोरा थामने की नौबत आ गई है। गिलगित बल्तिस्तान में बीमारियों का दौर चल रहा है, लेकिन बदतरीन सूरत हाल का शिकार शोबाए सेहत बीमारियों का इलाज और राहत फराहम कराने में बुरी तरह से फेल हो चुका है। अवाम तक जान बचाने वाले अद्वियात और इलाज के लिए जरूरी साजो सामान की शदीद किल्लत है। जहां एक तरफ अवाम ऐसी जानलेवा बीमारियों में मुब्तला है, तो वहीं दूसरी जानिब यहां के अस्पताल और डॉक्टर महज दिखावा भर मालूम होते हैं, क्योंकि इलाज के सामान और अद्वियात का भारी बहरान है। जहां अस्पताल है वहां डॉक्टर और पैरामेडिकल स्टाफ नदारद है। मेडिकल स्टाफ की शदीद कमी होने की वजह से मरीजों को भारी मुश्किलात का सामना करना पड़ रहा है। वहीं डॉक्टर भी काम के भारी बोझ से करहा रहे हैं। गिलगित बल्तिस्तान की आबादी तकरीबन 20 लाख है। इस आबादी के लिए पाकिस्तान गुज़िश्ता 7 दहाइयों से दावे पर दावे करता है। बावजूद इसके गिलगित बल्तिस्तान के अवाम हर लिहाज से पिछड़ेपन का शिकार हैं, और इन्हीं में से एक है सेहती शोबा, जहां छोटी से छोटी बीमारी का इलाज बीमारी से भी ज्यादा तकलीफ देह साबित होती है। इसके बहुत से वजूहात हैं, जिनमें से अहम है यहाँ डॉक्टरों की भारी कमी। सिर्फ डॉक्टर ही नहीं बल्कि नर्स, वार्ड बॉय, मेडिकल टेक्नीशियन जैसी दूसरी सहूलतें भी यहाँ नहीं हैं। ऐसे में जो लोग यहाँ काम कर रहे हैं उन्हें अक्सर डबल शिफ्ट में जॉब करनी पड़ती है। स्टाफ की इतनी किल्लत, स्टाफ की इतनी कमी बल्कि न होने के बराबर इस हॉस्पिटल डेज क्योंकि डेज के हॉस्पिटल 10 जिलों की रेफर हॉस्पिटल है। यहाँ पेशेंट की इतनी ज़्यादा इजाफा होता है कि 10 जिलों से यहाँ सारे पेशेंट मौजूद होते हैं, और स्टाफ इतने कम है कि 18 से 24 घंटे ड्यूटी करने पे मजबूर होते हैं। हर 5 दिन के बाद 18 घंटे की ड्यूटी, हर 7 दिन के बाद 24 घंटे की ड्यूटी करने पे मजबूर है। जबकि रूल के अंदर, कानून के अंदर या पाकिस्तान की किसी भी हॉस्पिटल के अंदर ऐसा कुछ निज़ाम नहीं है कि एक ही स्टाफ 40 से 30 पेशेंट का ट्रीटमेंट के लिए अकेले बैठे। आखिर कोई इंसान लगातार 18 घंटे ड्यूटी कैसे अंजाम दे सकता है, जबकि किसी भी दफ्तर या अस्पताल में आमतौर पर 8 या 9 घंटे की ड्यूटी ही होती है। इसके अलावा गिलगित जिला अस्पताल, जो 72,000 मुरब्बा किलोमीटर में फैले इस इलाके का सबसे बड़ा अस्पताल है, यहाँ हफ्ते में एक दिन 24 घंटे ड्यूटी करनी होती है। ज्यादा काम की वजह से कोई भी डॉक्टर यहाँ तैनाती से बचता है, उसकी तो बस यही दुआ होती है कि उसे गिलगित जिला अस्पताल में ड्यूटी न करनी पड़े। जो स्टाफ यहाँ तैनात भी है वो किसी न किसी बहाने या तो छुट्टी पर रहने की कोशिश करता है या फिर जल्द से जल्द यहाँ से ट्रांसफर चाहता है, और इसके लिए पैरवी करने में जुट जाता है। वार्ड के अंदर हमारी सूरत हाल ये है कि एक यूनिट में 25 से 30 बेड लगे हुए हैं, जहां पर कुल 5 पैरामेडिक्स होते हैं। इन 5 पैरामेडिक्स में एक बंदा 18 घंटे की ड्यूटी करके ऑफ करता है और एक बंदा अगले 18 घंटे के लिए तैयारी के लिए ऑफ करता है। तो वार्ड के अंदर 3 मरीज रहते हैं, 3 स्टाफ रहते हैं। जब ये 3 स्टाफ मॉर्निंग में ड्यूटी करके चले जाते हैं तो अगले 18 घंटे के लिए एक स्टाफ रहता है। गिलगित बल्तिस्तान में अस्पताल हैं पर सहूलियत नहीं। अगर डॉक्टर्स मिल गए तो इलाज के साजो सामान नहीं, और फिर किस्मत से किसी मरीज को ये दोनों मिल गए तो अद्वियात नहीं। गिलगित बल्तिस्तान का ये इलाका अक्सर कुदरती साहने का शिकार होता रहता है और इसकी सूरत में पाकिस्तान से कट जाता है। ऐसी सूरत में जानलेवा बीमारी के शिकार मरीज और उनके लावाकीन यहाँ से वहाँ खाक छानते फिरते हैं। उन्हें भी इस बात का अंदाजा है कि इतना बड़ा अस्पताल होने के बावजूद यहाँ गिनती के स्टाफ मौजूद हैं।
اس لیے علاج میں وقت تو لگنا ہی ہے. ایسے میں مریض صرف شکایت کرتے نظر آتے ہیں. میں ڈسٹرکٹ اسپتال اپنے DHQ گلگت میں ابھی ایک مریض کو لے کے آیا تھا. چائلڈ مریض تھا, کوئی مسافر ادھر روڈ میں ملا تھا, اس کا بیٹا بہت بیمار تھا, میں لے کے آیا ہوں. لیکن 10 ضلعوں کا ایک اسپتال ہونے کی وجہ سے یہاں سٹاف کی اشد ضرورت ہے. 400 مریضوں کے پیچھے ایک میڈیکل نرس کام کر رہی ہے, جبکہ 4 مریضوں کے پیچھے ایک ہونا چاہیے. حکومت گلگت بلتستان سے ہماری گزارش ہے کہ وہ یہاں پہ سٹاف کی قلت کو دور کرے. ٹیکنیشین سٹاف کی کمی ہے, ادویات کی کمی ہے. ہر پرچی جو اسپتال سے دی جاتی ہے وہ پرچی سیدھے بازار کی طرف جاتی ہے. یہاں پہ کوئی دوائی نہیں ہے. تو صوبائی گورنمنٹ سے ہماری درخواست ہے کہ یہ جو فنڈ آتا ہے یہ فنڈ اپنی جیبوں میں نہ ڈالے, اسپتال کے اوپر خرچ کرے, کیونکہ یہاں غریب مستفید ہو جائے, نہ کہ امیر مستفید ہو. عوام کی صحت انتظامیہ کی اولین ترجیح ہوتی ہے, کیونکہ جب عوام صحت مند ہوں گے تبھی معاشرہ آگے بڑھے گا. لیکن گلگت بلتستان میں عوام کو دوسرے بنیادی انسانی حقوق کی طرح صحت کے حقوق سے بھی محروم رکھا جا رہا ہے. پاکستانی انتظامیہ کو یہاں کے عوام کی کوئی پرواہ نہیں. قدرتی آفت ہو یا انسانی بحران, پاکستانی حکومت کا مقصد تو محض استحصال ہے جو گزشتہ 7 دہائیوں سے جاری ہے. گلگت بلتستان میں بدحال بیمار طبی شعبے کی مشکلات دیکھنے کے بعد ایک بار پھر چلتے ہیں جموں کشمیر کی جانب. یہاں کے مختلف بیشتر علاقے پہاڑی سلسلوں میں بسے ہوئے ہیں, جہاں پر کبھی بھی قدرتی سانحہ آنے کا خطرہ بنا رہتا ہے. ایسے دشوار گزار علاقوں میں لوگوں کے جان و مال کی حفاظت کے لیے جموں کشمیر انتظامیہ کی جانب سے راحت و بچاؤ کی تمام جانکاریوں کے لیے NDRF, پولیس اور ریلیف اینڈ ریسکیو کے رضاکاروں کو بیداری پروگراموں سے جوڑا جاتا رہا ہے. مستقبل قریب میں ہونے والی شری بابا امرناتھ یاترا کو مد نظر رکھتے ہوئے ضلع سانبا میں اسی سلسلے میں ایک ٹریننگ پروگرام منعقد کیا گیا. ماؤنٹین ریسکیو ٹیم کے اس تربیتی پروگرام میں NDRF اور J&K پولیس کے اہلکاروں نے شرکت کی. اس سال جون ماہ کے دوران جموں کشمیر میں شری بابا امرناتھ یاترا کا آغاز ہو جائے گا. اس میں ملک کے کونے کونے سے بڑی تعداد میں زائرین شامل ہوتے ہیں. اس مقدس یاترا میں شامل یاتریوں کو تحفظ فراہم کرانا جموں کشمیر انتظامیہ کی اولین ترجیح ہے. یاترا کے دوران کسی بھی طرح کے قدرتی حادثے یا تخریبی کارروائی سے نمٹنے کے لیے اور یاتریوں کی حفاظت کے لیے ٹریننگ اور موک ڈرل کا انعقاد کیا جاتا ہے تاکہ مختلف ایجنسیوں کو اپنی تیاریوں کا ازسر نو جائزہ لینے کا موقع فراہم ہو سکے. ضلع سانبا میں ماؤنٹین ریسکیو ٹیم کا خاص تربیتی پروگرام منعقد کیا گیا جس میں NDRF اور J&K پولیس کے اہلکاروں نے شرکت کی. اس میں ہم ان کو سکھا رہے ہیں. دیکھو جی, اس میں ریسکیو کا جو ایک پارٹ ہے اور ماؤنٹینرنگ کا, دونوں کو مکس کر کے پورا کمپلیٹ ٹریننگ ان کو ہم دیتے ہیں. ریسکیو کی ٹریننگ جو ہے وہ عام پولیس والے یا عام انسان کو کوئی پتہ نہیں ہوتا ہے, تو ہم یہاں ان کو وہ سکلز سکھاتے ہیں جیسے کسی گہری کھائی میں کوئی گر گیا, خود کو اپنے آپ کو سرکشت رکھتے ہوئے وہاں سے کیسے اترنا ہے یا چڑھنا کیسے ہے, اور کسی وکٹم کو بھی سیفلی کیسے وہاں سے ایویکویٹ کرنا ہے. ضلع سانبا میں منعقدہ موک ڈرل سے شرکاء کو آگاہ کرنے کے لیے جہاں ایک طرف کئی طرح کی موک ڈرل آپریشن سے اصل کارروائیوں کی تربیت دی گئی تو وہیں دوسری جانب ریسکیو کے دوران کام آنے والے آلات کو دکھایا گیا. کن آلات کا استعمال کیسے اور کس وقت کیا جانا چاہیے اس کے بارے میں تفصیل سے بتایا گیا. خاص ڈیمانسٹریشن پروگرام میں راحت اور بچاؤ میں کام آنے والے طریقہ کار کو عملی طور پر لوگوں کے سامنے دہرایا گیا. اس میں ہمیں سر ماؤنٹینرنگ ریسکیو سکھایا جا رہا ہے اور بہت ہی اچھے استادوں نے ہمیں اچھا ٹریننگ دی ہے, اچھی تھیوری بھی اور اچھا پریکٹیکل بھی سکھایا ہے.
اور آنے والے ٹائم پہ جو جموں میں JNK میں جو ہماری پرسدھ جو امرناتھ یاترا ہے اس کے لیے اگر کوئی آنے والے ٹائم پہ کوئی ڈیزاسٹر آتا ہے تو اس کے لیے ہماری NDRF کی ٹیمیں SDRF کی ٹیمیں اور پلس اسٹیٹ پولیس کی جو ہم یہاں پہ ٹیمیں ہیں وہ کسی بھی ڈیزاسٹر کے ساتھ لڑنے کے لیے ہمیشہ تیار رہیں گی۔ جموں کشمیر کے بیشتر علاقے خطرناک سسمک زون 4 اور 5 کے زمرے میں آتے ہیں، لہذا راحت اور بچاؤ سے متعلق ایسی آگاہی اور تربیتی پروگرامز کا اہتمام کرنے سے متاثرین کے لیے کافی مددگار ثابت ہوں گے۔ قابل غور بات یہ ہے کہ جلد ہی ضلعی سطح کے ساتھ ساتھ بلاک لیول پر بھی ایسے بیداری پروگرامز کا انعقاد زیادہ سے زیادہ کرائے جائیں گے۔ ہمیں یہاں MRT کورس سامانڈ میں بھیجا گیا ہے اسپیشلائز کورس کرنے کے لیے، جو کہ ہم کسی بھی آفتہ آنے کے وقت جیسے ڈیزاسٹر مینجمنٹ، ارتھ کویک یا کہیں فلڈ وغیرہ آ جائے تو اس کے لیے ہم ٹریننگ یہاں پاتے ہیں۔ جیسے آپ بھی جانتے ہیں کہ ہمارا جو JNK اسٹیٹ ہے یہ سسمک زون میں پڑتا ہے، تو اس کے لیے ہمیں ارتھ کویک کے لیے بھی یا کچھ اور آفتہ جیسے فلڈ، جیسے آپ جانتے ہو گلمرگ میں سنو اولانچ بھی آتے ہیں، اس کے لیے بھی ہمیں یہاں پرپیئر کیا جاتا ہے۔ ریلیف اینڈ ریسکیو کا مظاہرہ کرنے والے اس تربیتی پروگرام سے قبل بھی جموں کشمیر کے مختلف علاقوں میں اویئرنیس اور موک ڈرلز کے پروگرامز منعقد کیے جاتے رہے ہیں۔ اس پروگرام سے قبل منعقدہ پروگرام میں حادثات یا مشکل وقت میں زیادہ سے زیادہ لوگوں کی مدد کے لیے آپدا متر نامی رضاکار تیار کیے گئے ہیں، جو اب کسی بھی سانحہ سمیت ناگہانی آفات کے دوران کافی اہم کردار ادا کر سکتے ہیں۔ ناظرین، اسی کے ساتھ ہمیں دیجیے اجازت۔ اگلے ہفتے اسی روز اسی وقت پھر ہوگی ملاقات۔ تب تک کے لیے نمسکار، خدا حافظ۔